ओ जी। ते काबर करत हस काम? मैं तोला बोलेंव ना, मोर रहत ना ते मत करे कर काम बुता। चल जा आराम कर। दे माँ, मैं लगाहूँ झाड़ू ला। ते जा, तबीयत खराब हे तोर, आराम कर। अच्छा, त ये बात हरे, अब मोला समझ आई। मतलब माँ सब काम ला पूरा वो करत रहिस हे, अकेल्ला बिचारी ह। अउ आखिरी में पूरा क्रेडिट ते लेत रहेस। काबर लेत रहेस? ताकि ते मोर से विश्वास जीत सकस, है नहीं? अउ ते हा माँ, ते काबर झूठ बोले हस? जब तोला पता रहिस हे का कि सब काम ला ते करत रहेस, त ते झूठ काबर बोले? त का हो गे गा, मैं खरोचा वो करे, घर के काम ला करे लागथे बेटा, कहीं नहीं हो। देखेस? मोला माफ कर दे बेटी, मोर से बहुत बड़ गलती हो गे, बायला ते सब बात मोला माफ कर दे माँ, मैं तो बहुत तकलीफ में हूँ। अब आइंदा से तो हर चीज, हर बात के ध्यान रखूंगी। माफ कर दे। ले नहीं लागे बेटी माफी। माफी? माफी वाले में का बात हे? मैं मानत हूँ कि परिवार में ना मिलजुल के काम ला करे ला पड़थे कहिके। फेर तोला तो पता हे का, माँ के तबीयत खराब हे तेला, ओकर गोड़ के अभी ऑपरेशन होय तेला, बेचारी खड़े होके खाना बनाथे अकेल्ला, त ते मोबाइल चलात रहे। तो गलती हे ना माफी के लायक नहीं हे, समझ गे? काबर चिल्लात रथस गा? काम ला मैं करों चाहे वो करे, ओला जा माफ कर दे, नहीं चिल्ला बेटा, घर परिवार ला चलाय लागथे। हाँ माँ। सहनशीलता से बनथे परिवार ह।